प्रधानमन्त्री एवं नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीं थःयात सत्तापाखें हटे याना क्यनेत हाथ्या बियादीगु दु। शनिबार अखिल नेपाल महिला संघया राष्ट्रिय कार्यकर्ता भेलाय् सम्बोधन यासें प्रधानमन्त्री ओलीं थःयात हटे याःसां नं 20 ला लिपा हाकनं दुई तिहाई बहुमत सहित सिंहदरबार दुहां वयेगु धकाः दाबी याःगु दु। वय्कलं धयादिल, सुनानं हटे याये फःसा हटे या, उकिया सामना याये। 20 ला लिपा लिहां वये, दुई तिहाई बहुमत लिसें सिंहदरबारया मूल गेटपाखें दुहां वये। थःयात प्रतिपक्षय् च्वनेत छुं नं समस्या मजुइगु वय्कलं धयादिल। थः बाहेक जनताया लागि गज्याःपिं देशय् सुं नं मदुगु ओलीं दाबी याःगु दुसा वय्कलं धयादिल, देशय् जनतायात स्वइपिं जिपिं बाहेक सु दु? उत्तरी नाका तातोपानीपाखें नेपालय् न्हापांगु खुसि रासायनिक साः हःगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः भारतलिसे सिमाना जुरे जूगु दक्षिणी नाकापाखें जक रासायनिक साः आयात जुयाच्वंगुलिं न्हापांगु खुसि उत्तरी नाका तातोपानीपाखें नं आयात याःगु दु। फागुन 23 गते न्हापा खुसि साल्ट ट्रेडिङया लागि सिल्क ट्रान्सपोर्ट कम्पनीं साः आयात याःगु खः। साल्ट ट्रेडिङ उत्तरी नाकापाखें 4000 टन अर्थात् 80000 बोरा साः आयात याये त्यंगु दुसा उकी मध्ये शुक्रबार तक 280 टन साः वये धुंकूगु दु। कृषि मन्त्रालयया सहसचिव कञ्चनराज पाण्डे उत्तरी नाकापाखें परीक्षणया लागि सुरुइ म्हो जक परिमाणय् साः हयागु धकाः जानकारी बियादीगु खःसा कृषि विभागया महानिर्देशक डाक्टर गोविन्द प्रसाद शर्मा न्हापांगु खुसि साल्ट ट्रेडिङ तातोपानी नाकापाखें साः आयात यायेत सफल जूगुलिं थ्व नाका वैकल्पिक जूगु धयादिल। साः आयात यानाच्वंगु सिल्क ट्रान्सपोर्ट कम्पनीया अध्यक्ष रमेश शेर्पा सुरुइ परीक्षणया लागि उत्तरी नाकापाखें म्हो जक परिमाणय् साः हयेगु धाःसां नं आः वार्षिक 1 लख मेट्रिक टन तक हये फइगु जानकारी बियादिल। वय्कलं चीनपाखें न्यान्हुया दिं नाका तक व न्हय्न्हुया दिं येँ तक साः हये फइगु धकाः जानकारी बियादीगु दु। नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां कम्युनिस्ट पार्टीया विरुद्ध ल्वायेगु ई जूगु धकाः धयादीगु दु। शनिबार नेपाली कांग्रेसया केन्द्रीय महिला विभागं ग्वसाः ग्वःगु महिला भेला तथा प्रशिक्षण ज्याझ्वलय् सम्बोधन यासें सभापति देउवां कम्युनिस्ट पार्टी एकदलीय सर्वसत्तावाद लागू यायेत चाहे जूगु कारणं प्रजातन्त्रयात स्थायी दयेकेगु निंतिं कम्युनिस्ट पार्टीया खिलाफय् ल्वायेगु ई वःगु धयादीगु दु। कम्युनिस्टपिं प्रजातन्त्रया खिलाफय् जूगु धासें सभापति देउवां नेपालय् सुनानं हटे याये मफुगु स्थायी प्रजातन्त्र स्थापना याये माःगु धयादिल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले माधव नेपाल पुचलं चैत 4 व 5 गते राष्ट्रिय कार्यकर्ता भेला याइगु जूगु दु। शनिबार नेकपा एमाले माधव नेपाल पुचःया केन्द्रीय कमिटी सदस्य व सांसदपिनिगु भेला चैत 4 व 5 गते राष्ट्रिय कार्यकर्ता भेला यायेगु निर्णय याःगु खः। कार्यकर्ता भेलाय् केन्द्रीय कमिटी व केन्द्रीय निकायया सदस्यपिं, संघीय व प्रदेश सांसदपिं, जिल्ला कमिटीया पदाधिकारीपिं, प्रदेश कमिटीया पदाधिकारी व सदस्यपिं, पालिकाया निर्वाचित प्रमुख, उपप्रमुख, अध्यक्ष व उपाध्यक्ष, पालिकाया पार्टी कमिटीया पदाधिकारीपिं, जनवर्गीय संगठनया केन्द्रीय कमिटी सदस्यपिं, प्रदेश पदाधिकारीपिं, केन्द्रीय विभागया सदस्यपिं व जिल्ला अध्यक्षपिं उपस्थित जुइगु नेकपा एमाले माधव पुचःया नेता भीम रावलं जानकारी बियादिल। राष्ट्रिय भेला महत्त्वपूर्ण निर्णय याइगु वय्कलं धाःगु दु। प्रधानमन्त्री ओली नेकपा एमालेयात त्वाःथलेगु कथं शुक्रबार जिम्मेवारी हेरफेर सम्बन्धी निर्णय याःगु धासें शनिबारया भेला उकियात अस्वीकार यायेगु निर्णय याःगु नं नेता रावलं जानकारी बियादिल। प्रधानमन्त्री ओलीं याःगु निर्णय विधान व नियमावली विपरीत जूगु वय्कलं धयादिल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्र गृहमन्त्री रामबहादुर थापा बादल लगायत मन्त्रीपिन्त मन्त्रिपरिषदपाखें लिहां वयेत निर्देशन ब्यूगु दु। पेरिसडाँडाय् शनिबार सुथय् च्वंगु स्थायी कमिटी बैठकं माओवादीपाखें मन्त्री जुयादीपिं दक्वसियात नं मन्त्रिपरिषदपाखें लिहां वयेत निर्देशन ब्यूगु दु। माओवादी धारया गृहमन्त्री बादल, ऊर्जा मन्त्री टोपबहादुर रायमाझी, खानेपानी मन्त्री मणिक थापा, सिँचाइ मन्त्री प्रभु शाह, खेलकुद मन्त्री दावा लामा व श्रम मन्त्री गौरीशंकर चौधरी सरकारय् दु। मन्त्री जूपिं सहित माओवादी धारया 23म्हयात प्रधानमन्त्री एवं एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली एमालेया केन्द्रीय सदस्य धयादीगु दु। एमालेया ओली लिखें वःपिं दक्व प्रदेश तथा संघीय सांसदपिन्त 24 घण्टा दुने स्पष्टीकरण माग याःगु माओवादीया छम्ह नेतां धयादिल। अथे हे बैठक थौं आइतबाः 11 बजेया लागि केन्द्रीय कमिटी बैठक सःतूगु दुसा कन्हय् 2 गतेया लागि सःतादीगु राष्ट्रिय भेला धाःसा मेगु सुचं मवतले निंतिं स्थगित जूगु दु। नेपाली सेनां नेपाल एकीकरणया दौरानय् काभ्रेपलाञ्चोक च्वंगु गढी, किल्ला, कोट, दरबार व प्रयोग याःगु लँया एकीकरण पदमार्ग नामाकरण यानाः पदयात्रा ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु दु। पदयात्रा ज्याझ्वःया प्रधान सेनापति पूर्णचन्द्र थापां उद्घाटन यानादीगु खः। पदयात्राय् स्थानीय जनप्रतिनिधि लगायत करिब 200 म्हय्सिया ब्वति दुगु धुरीखेलय् च्वंगु नेपाली सेनाया कालीजंग गणं धाःगु दु। नेपाल एकीकरणया दौरानय् काभ्रेपलाञ्चोकय् च्वंगु गढी, किल्ला, कोट, दरबार व प्रयोग याःगु लँयात प्रवर्धन यानाः ट्रेकिङ ट्रेलया रूपय् विकसित यायेगु योजनाकथं न्हापांगु चरणय् पदयात्रा ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयागु धकाः गणपति मिलन थापां धयादीगु दु। काठमाडौं मेयर कप एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिताया उपाधि नेपाल पुलिस क्लबं त्याकूगु दु। कीर्तिपुरय् च्वंगु त्रिवि क्रिकेट मैदानय् शनिबार जूगु फाइनल कासाय् पुलिस क्लबं सशस्त्र प्रहरी बलया एपीएफ क्लबयात 8 विकेटं बुकूगु खः। उपाधि नाप पुलिस क्लबं 5 लाख रुपियाँ पुरस्कार नं प्राप्त याःगु दु। उपविजेता एपीएफ क्लबं 3 लाख रुपियाँ पुरस्कार प्राप्त याःगु दु। टस त्याकाः ब्याटिङ याःगु एपीएफ क्लबं नेपाल पुलिस क्लबयात 106 रनया लक्ष्य ब्यूगु खः। 106 रनया विजयी लक्ष्य पुलिस क्लबं 24 ओभर 1 बलय् 2 विकेट बियाः पूरा याःगु खः। आः न्यनादिसँ देय्‌पिनिया बुखँ। अमेरिका, अस्ट्रेलिया, भारत व जापानया नेतापिन्सं एसियाय् कोरोना भाइरस विरुद्धया 1 अर्ब डोज मात्रा खोप उपलब्ध याकेगुया निंतिं सहमत जुयादीगु दु। सन् 2022 अन्त्यय् एसियाली देशयात 1 अर्ब खोप उपलब्ध याकेगु सहमति जूगु दुसा सन् 2007य् सुरु जूगु क्वाड धाइगु ग्रुप अन्तर्गत नेतापिनिगु न्हापांगु बैठकय् थज्याःगु छलफल जूगु दु। एसियाय् वितरण याइगु खोप छगू मात्रा जक काःसां गाःगु जोन्सन एन्ड जोन्सनया खोप बीगु सम्भावना दुसा उगु खोपया उत्पादन भारत जुइगु दु। भर्चुअल बैठकय् अमेरिका राष्ट्रपति जो बाइडेन, अस्ट्रेलियाया प्रधानमन्त्री स्कट मोरिसन, जापानया प्रधानमन्त्री योशिहिदे सुगा व भारतया प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीया ब्वति दुगु खः। न्हापांगु प्राथमिकता दक्षिण पूर्वी एसियायात तयेगु अमेरिकां धाःगु दु। अमेरिका राजनैतिक संकटय् फसे जूगु म्यानमारया नागरिकयात अमेरिकाय् च्वनेत स्थायी अनुमति बीगु जूगु दु। म्यानमारय् वंगु फेब्रुअरी 1य् सेना सट्टा विद्रोह याये धुंकाः आन्दोलन व अशान्ति जुयाच्वंगुलिं अनया नागरिकयात राष्ट्रपति जो बाइडेनया प्रशासनं अमेरिकाय् च्वनेत अस्थायी अनुमति बीगु जूगु दु। म्यानमारय् सैन्य सट्टाया कारणं अशान्ति जूगुलिं अन मानवीय संकट पैदा जूगु धासें अमेरिकां म्यानमारया नागरिकयात च्वनेगुया निंतिं अस्थायी अनुमति बीत्यंगु थें धाःगु दु। अमेरिकाया गृहमन्त्री अलेन्जान्द्रो मायोर्कासं सरोकारवाला पक्षलिसें परामर्श यानाः उगु निर्णय याःगु खः। म्यानमारय् जुयाच्वंगु आन्दोलन व अशान्तिया कारणं सुनानं म्यानमार त्वःताः छुं ईया निंतिं अमेरिका वये चाहे जूपिं व अमेरिकाय् दुपिं तर म्यानमारय् लिहां वये मदुपिन्त धाःसा उमित छुं ईया निंतिं संरक्षकत्व बीगु फइगु प्रधानमन्त्री मायोर्कासं धाःगु दु। थौंयागु नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेत्मेयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।